तुम्हें चाने तो हम जैसो, अरे लोग गोरी तुम्हें चाने तो हम जैसो, लोग गोरी तुम्हें चाने तो हम जैसो, लोग गोरी तुम्हें चाने तो हम जैसो, लोग गोरी तुम्हें चाने तो हम जैसो। का है? बोलो। तुम्हारे लाने मैं लगाओ वो सीधा सो। लेकिन सुनो तो, सीधा नहीं है। तुम मैं दो राफ्टें दे दी। तुमसे अच्छे लगत बे, सुन लई। अच्छे की तो नहीं हम कह रहे, हम जाया करके तुम मैं दो राफ्टें देती, तो कहती, "ए, बासन मांज।" वो बेचारा लगे रहत बासन मांज में। अच्छा। तुम कहती, "ए, झाड़ू पोछा।" वो लगे रहत झाड़ू पोछा। तैयार रहे हो, जो ही तुम्हें करने आए, तुम्हें झाड़ू लगाउने आए, बर्तन मांजने आए, कपड़ा धोने आए। हम नहीं करे। ज्यादा नहीं करो। हाँ, हाँ। जब तुम नहीं करो तो कौन और कैसे करे? का भाई, देखो भाई, आगे हंस रहे पूरे जने, पता है? बहुत बड़वाई मसक रहे अबे। कोऊ नहीं कछु करे। का है? हम कह रहे कि तुम्हें गट्टा। हमने का कही? हाँ। तुम्हें चाने तो हम जैसो लोग गोरी, अरे तुम्हें चाने तो हम जैसो लोग गोरी, और तुम्हाओ बलमा है, ये तुम्हाओ सैया है, इन्हें सैया मिले है चूल्हे जोग गोरी, तुम्हें चाने तो हम जैसो लोग गोरी, तुम्हें चाने तो हम जैसो लोग गोरी, तुम्हें चाने तो हम जैसो। लेकिन सुना। हाँ। ए राजा तुमसे इन्होंने। अच्छा। हाँ, राजा तुमसे इन्होंने हमारे सैया, राजा तुमसे इन्होंने हमारे सैया, राजा तुमसे इन्होंने हमारे सैया, राजा तुमसे इन्होंने हमारे सैया। भैया, अकेले इन्होंने न्या है बस। हर काम है, तुम एक दिन आके देखियो, एक बार तुम हमारी जगह लेके देखियो, राजा भगवान कसम तुम्हें भाई लोग की खबर नहीं आ जाए, हमारा नाम चेंज कर दो। तुम्हारी जगह हम ई जन्म में तो ले नहीं सकत। हैं? काय? इन्हें आ जाए लेके। तुम्हारे ई जन्म में नहीं हम ले सकत। हीरा है, हीरा। हीरा? उन्हें कोई नहीं पा रहा। कह रही? हाँ। क्या कह रही फिर कहती है दावर? ए राजा तुमसे इन्होंने हमारे सैया, राजा तुमसे इन्होंने हमारे सैया, राजा तुमसे इन्होंने। ए राजा तुमसे इन्होंने हमारे सैया। लेकिन हाँ। गोरी उनके बस की कछु नैया, गोरी उनके बस की कछु नैया, गोरी उनके बस की कछु नैया। हम जैसो अगर मिल जातो, हाँ, सो। तो तुम्हारी जिंदगी सफल हो जाती। अच्छा। हाँ, यही से। अब तो मिल गए, सात जनम के लाने अब नहीं चाहने को। सात जो कलयुग है बिन्ना, ई में नहीं देखे 7 दिना, तुम सात जनम की जाए पता बताओ है चाहे, 7 दिना को ठिकाना तो है नहीं आजकल। अच्छा। आओ, अब आई देख लो, ये पिछाई बैठी, अब ऐसी तुम। का? तुमने लगा लो कान से फोन, और जब तक बासौदा तक पहुंचना जाना 1 से, और खुरई तक के लाने 1 से, मालथौन तक के लाने 1 से, और ललितपुर तक के लाने 1 से। राजा, अच्छा तुम अपनी जुगाड़ की कसम खा दो, अगर ऐसा हम करत होवे तो। हमारी जुगाड़ तो तुम्हारी की खाए दे। हमारी नहीं कच्चो। सुन ले। तो फिर हम अपने चेपे की खाए दे, कहीं खाई जाए जुगाड़ बस। हैं? हैं? दो की रही बात। हमने क्या कही थी? समझ गए कि तुम झूठ बोल रहे हो। तुम्हें चाने तो हम जैसो लोग गोरी। काय? दोई बेरा लगातो जो भोग गोरी। तुम्हारो ख्याल रखतो। दोई बेरा, अरे सुबह शाम। तुम्हारे माँ पे रखते ख्याल। काय? सुबह शाम लगातो जो भोग गोरी। अरे तुम्हें, सुनो तो। ए, तुम्हें। अगर हम जैसो नहीं, तो एक बार हमारे चेपे तुम खड़े हो बेटा। हमारे ई हाई मिल जाते तो बढ़िया हो जाते। काय भैया, अच्छी जोड़ी नहीं लग रही है संग? लग रही है एक नंबर। देखो भैया, और एक नंबर लग रही है संग। तुम्हारी कसम। हैं? अरे तुम्हें चाने तो, तुम्हें चाने तो, तुम्हें चाने तो हम जैसो लोग गोरी, तुम्हें जा, हाँ राजा, ए राजा, ओ राजा, तुमसे नौने हमारे सैया, राजा, तुमसे नौने हमारे सैया। अच्छा। और का? का है तुमाओ? भैया मंच पर पानी मंगा दें अगर। आवाज सुना भैया। हैं? दीक्षा। हाँ। कभी हमको फंसा लिया, कभी इनको फंसा लिया। कभी अपने गिरेबान में भी झांक लिया करो। अपने गिरेबान में? हाँ। काय हम कैसे हैं? तुम एक आध हो तो बताएं, तुम तो हर दिन बदल रहे। अरे, कभी इसको फंसा लिया, कभी इसको फंसा लिया। कब हमारे बेंजो आए खो, देखो तुम, हैं? पहले इतनो अच्छो लगत तो, अब ऐसे लगन लगे जैसे गुम्मन को धंधो करत होवे। हैं? कभी इसको फंसा लिया, कभी इसको फंसा लिया, तुम जैसन ने। ए, तुम जैसन ने धंधा बना लिया, ओ गोरी।